ओम नमः शिवाय। हर हर महादेव। राग हर, लोभ हर, क्रोध हर, मोह हर, मद हर, मत्सर हर, अहंकार हर, तिरस्कार हर, द्वेष हर, कपट हर, अज्ञान हर, पाप हर, अधर्म हर, असत हर, हिंसा हर, व्याभिचार हर, वासना हर, चिंता हर, भय हर, काल हर, दुख हर, रोग हर, दारिद्र हर, कष्ट हर, सर्व हर। नमः पार्वती पते हर